पश्चिम बंगाल कर माध्यमिक परीक्षा कर आज पहला दिन है और इस पहला दिन कर परीक्षा देवे कर लागिन आज बहुत सारा परीक्षार्थी मन आज उपस्थित हैं। अलग अलग स्कूल से अलग अलग स्कूल में जाए के परीक्षा देवत हैं और यह माहौल कर बीच में आज जब माध्यमिक परीक्षा के शुरुआत दिन है, आज शुरू हो के ये परीक्षा 4 मार्च तक जाए कला है और आज पहला दिन है। हमरे के यहाँ देख ले मिल जे नागराकाटा प्रखंड में नागराकाटा तृणमूल कांग्रेस बटले भी बहुत जगह में अलग अलग स्कूल मन में जाए के उमन के पानी और लिखे कर लेकिन पेन भी देवल गेलक ताकि उमन कर एग्जाम अच्छा हो और उमन के विश भी करल गेलक एग्जाम कर। लेकिन आज यह सिलसिले में यहाँ नागराकाटा क्षेत्र कर स्कूल मन में हमरे मनाही नागराकाटा के स्कूल मन में यहाँ देख ले मिलक जे पेन और पानी दे के उमन के विश करल गेलक और परीक्षार्थी मना है भारी मात्रा में। और विशेष करके यहाँ स्टूडेंट में अगर हमरे देखो फले यहाँ बॉयज़ स्टूडेंट से गर्ल्स स्टूडेंट ज़्यादातर हमके देख ले मिलक और इस प्रकार से यहाँ एग्ज़ाम चलत है। अभी लास्ट 2 साल पहले जो कोरोना का मारा-मारी के बाद लास्ट ईयर और इस बार बच्चों को जो माध्यमिक एग्ज़ाम हो रहा है, हम लोग प्रत्येक साल ही इस तरह से हम लोग जलपाईगुड़ी जिला परिषद मेंटर अमरनाथ झा दीदी है, हमारे युवा का सभापति प्रवीण सिंह झा है, इधर बहन लोग हैं, हम लोग प्रत्येक स्कूल में जाके इस तरह से बच्चों का उत्साहित करते हैं और उनको फाउंटेन पेन पानी दे के हम लोग उनको आश्वासन देते हैं कि आप लोग अच्छा से लिखिए। अभी जिस तरह से अपग्रेड हो रहा है स्कूल में सारा कैमरा लगा हुआ है, प्रशासन है, स्कूल के अंदर में 144 धारा है, तो बच्चों को हम ये सूचित कर रहे हैं कि आप लोग जितना भी पढ़े हैं अच्छा से लिखें। और हम लोग देख रहे हैं 2-3 साल से बच्ची लोग का संख्या बहुत ज़्यादा हो रहा है, माने बॉयज़ से ज़्यादा गर्ल्स का संख्या ज़्यादा हो रहा है। ये अच्छी बात है हमारे लिए कि और आज भी यहाँ पे देखिए मैक्सिमम बच्ची लोग हैं, तो उनको उत्साह देने के लिए हम लोग यहाँ पे आए हैं ताकि बच्चे खुशी से एग्ज़ाम लिख सके, अच्छा से लिख सके और उसका अपना लाइफ ब्राइट कर सके। আজকে আমরা আমাদের স্টেট গভর্নমেন্টের আজকে থেকে মাধ্যমিক শুরু আছে। আমরা বাচ্চাদেরকে উৎসাহ দেওয়ার জন্য আজকে এখানে একটু আমরা আমাদের তরফ থেকে পার্টি লেভেল থেকে আমরা একটু একটা পেন আর জলের বোতলটা আমরা দিচ্ছি, আর একটা ওনাদেরকে কংগ্রাচুলেশন জানাচ্ছি, অভিনন্দন জানাচ্ছি যাতে ওরা পরীক্ষা ভালোভাবে যে একটু গাইডলাইন আমরা দিয়ে দিচ্ছি। দেখেন এটা কী হলো, আমরা এর আগে বছর হয়তো আমরা থানা থেকে ওটা করা ছিল, কিন্তু এবার আমাদের প্রশাসন নাগাটা প্রশাসন যারা আছে ওনারা প্রত্যেকটা বাগানে বলে দেওয়া হয়েছিল যে আপনারা এটা গাড়ির ব্যবস্থা করবেন। এখন ম্যানেজমেন্টরা আগে থেকে যেটা যেভাবে চলতো ওইভাবে পাঠাইছে, তবে ম্যাক্সিমাম স্কুলে আমাদের স্কুল বাসেই আছে, 1-2টা হয়তো ক্যান্টার প্যান্টার থাকতে পারে, কিন্তু ম্যাক্সিমাম আমাদের স্কুল বাসই আছে এখানে। সুতরাং এখানে তো আমাদের বলার কিছু নেই, যেহেতু বিডিও সাহেব প্রশাসন লেভেল থেকে ওনাদের ইনস্ট্রাকশন দেওয়া হয়েছিল ম্যানেজারকে।